अस्सलाम वालेकुम दोस्तों कीअं आहियो। उम्मीद आहे सभु ख़ैरियत सां हूंदो। दोस्तों अॼु असां स्टार्ट कयूं था टॉपिक प्रोबेबिलिटी। पर प्रोबेबिलिटी त तव्हां यूनिवर्सिटी लेवल ताईं पढ़ंदा हो। पहिरियां सभ खां जेको प्रोबेबिलिटी जो पार्ट पढ़णु लाज़मी आहे उहा आहे प्रोबेबिलिटी लाइन। हीअ जेका स्क्रीन ते लाइन ठही पई आहे हिनखे चइबो आहे प्रोबेबिलिटी लाइन। आस्ते आस्ते सभु कुझु डिस्कस कयूं था। प्रोबेबिलिटी आहे छा, प्रोबेबिलिटी लाइन छा आहे, इम्पॉसिबल, अनलाइकली, इवन चांस, लाइकली, सर्टेन छा आहे, लाइकलीहुड छा आहे, ठीकु आहे, लेस लाइकली छा आहे, मोर लाइकली छा आहे, सभु कुझु पढ़ूं था। मूंसां गॾु रहो, आख़िर ताईं वीडियो ॾिसंदा रहो। अॼोके हिन सेशन जो जेको मक़सदु आहे उहो आहे द यूज़ प्रोबेबिलिटी टू शो दैट सम इवेंट्स आर मोर लाइकली टू अकर देन अदर्स। प्रोबेबिलिटी यूज़ कयो ऐं असां इहो ॾिसंदासीं, अॼु पढ़ंदासीं त कीअं कुझु इवेंट्स जा चांसिस वधीक हूंदा आहिनि थियण जा ऐं कुझु इवेंट जा चांसिस घटि हूंदा आहिनि। कुझु जा हूंदा ई न आहिनि त कुझु जा 100% हूंदा आहिनि ऐं कुझु जा 50-50 हूंदा आहिनि। द लाइकलीहुड छा आहे भला? लाइकलीहुड ऑफ एन इवेंट इज़ कॉल्ड द प्रोबेबिलिटी ऑफ इवेंट। लाइकलीहुड बि प्रोबेबिलिटी आहे। प्रोबेबिलिटी छा आहे भला? जेके तव्हां कोई पुछे त प्रोबेबिलिटी इज़ ऑल अबाउट चांसिस। ठीकु आहे, प्रोबेबिलिटी जेका आहे चांसिस जी स्टडी आहे। चांसिस आहे बतौर ख़ुदि चांसिस ई आहे। ठीकु आहे, चांस आहे। प्रोबेबिलिटी में असां कंहिं न कंहिं इवेंट जो चांस ॾिसंदा आहियूं त केतिरो आहे। सम इवेंट्स आर मोर लाइकली टू अकर देन अदर्स। ज़ाहिर आहे कुझु इवेंट्स जा चांस वधीक हूंदा आहिनि, कुझु जा घटि हूंदा आहिनि। हाणे ॾिसूं त इवेंट्स डेट आर डेफिनेटली गोइंग टू हैपन आर कॉल्ड सर्टेन। प्रोबेबिलिटी लाइन में तव्हां ॾिसो त साॼे पासे खां जेको 1 जे मथां लिखियलु आहे उहा आहे सर्टेन। इन जो मक़सदु इहो हूंदो आहे त इहे सर्टेन वारा जेके इवेंट्स आहिनि उहे हमेशह एनी हाउ थींदा कंहिं बि क़ीमत ते। एग्ज़ाम्पल, वन डे वी विल डाई। हिकु ॾींहुं असां सभु मरंदासीं। अगरि कोई चए तव्हांखे त हिकु ॾींहुं असां सभु मरंदासीं, इन जा चांसिस केतिरा आहिनि? तव्हांजो हुन जा 100% चांसिस आहिनि, 100%। त पोइ इन इवेंट खे सर्टेन छॾींदासीं। ठीकु आहे। ऐं कुझु अहिड़ा इवेंट्स हूंदा आहिनि जेके थींदा ई न कुझु बि थी पए, उनखे असां इम्पॉसिबल छॾींदा आहियूं। एग्ज़ाम्पल आहे आई विल लिव फॉर एवर। प्रोबेबिलिटी लाइन में खाॿे पासे ॾांहुं 0 जे मथां लिखियलु आहे इम्पॉसिबल। ठीकु आहे, त इम्पॉसिबल उहे इवेंट्स जेके कॾहिं बि न थियनि, जंहिंजे थियण जो चांस 0 हुजे। ॿिया जेके इवेंट्स आहिनि जेके इम्पॉसिबल ऐं सर्टेन न थियनि, कुझु उन्हनि खां अलावा जेके बि इवेंट्स आहिनि उहे या त लाइकली थींदा आहिनि या त अनलाइकली या त इवन चांस थींदा आहिनि। प्रोबेबिलिटी ऑफ रेनिंग इन इंग्लैंड इन द समर इज़ लाइकली। चए थो इंग्लैंड में मींहुं वसण जी जेका चांस आहे उहो लाइकली आहे। ज़ाहिर आहे इंग्लैंड में मींहुं वसंदो रहंदो आहे, हुनजी मौसम मींहुंगी हूंदी आहे तक़रीबन। त पोइ अगरि कोई चए थो त यार मींहुं वसंदो इंग्लैंड में, त इन जी चांस हिन जा 50-60% खां बि मथे थी था वञनि। ठीकु आहे। ऐं द प्रोबेबिलिटी ऑफ विनिंग नेशनल लॉटरी इज़ अनलाइकली। हाणे जेकॾहिं विनिंग जो मसइलो आहे त उहो ॾिसंदासीं असां 2 माण्हुनि जे विच में आहे या इलाहिनि माण्हुनि जे विच में आहे। जेकॾहिं लॉटरी मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में आहे, ठीकु आहे, त पोइ छा थींदो? मुंहिंजा 50-50 चांसिस थींदा, तव्हांजा 50-50 चांसिस थींदा खटण जा। ठीकु आहे। त पोइ अहिड़ी सूरत में चवंदासीं हिते जेका प्रोबेबिलिटी आहे उहा आहे इवन, माना अधो अधु 50-50 इवन चांस। पर मुंहिंजो मुक़ाबिलो पाकिस्तान जे सॼी आवाम सां आहे। आवाम सॼी नेशनल लॉटरी वठंदी, पोइ हिकिड़ो खटे कोई बि। मां चवां थो मुंहिंजे खटण जा चांसिस हाणे घणा आहिनि, त हाणे मुंहिंजा लाइकली न थींदा। हाणे मुंहिंजा घणा चांसिस न थींदा, 50 खां मथे न थींदा, 70-80-90% न थींदा। मुंहिंजा तमामु घटि चांसिस थींदा। ठीकु आहे, छो त मुंहिंजे अपोज़िट में माण्हू जाम आहिनि। ठीकु आहे। त पोइ इहो ॾिठो वेंदो आहे त जॾहिं लॉटरी आहे, गेम आहे, मैच आहे, अगरि हुनजी प्रोबेबिलिटी तव्हांजी अचे थी MCQs में, त पोइ तव्हां छा कंदव? तव्हां ॾिसंदव त मुक़ाबिलो कंहिंजे विच में आहे। ठीकु आहे, 2 माण्हुनि जे विच में आहे त इवन आहे, घणनि जे विच में आहे त ज़रूरु अनलाइकली थींदो। ठीकु आहे। हाणे अचूं त कुझु एग्ज़ाम्पल था कयूं। दोस्तो ए आहे हिते, इट विल स्नो ऑन माउंट एवरेस्ट नेक्स्ट ईयर। यार माउंट एवरेस्ट ते हमेशह थींदी बारिश पई आहे। हाणे चए थो मथे साल हुन ते स्नो थींदी, बर्फ़बारी थींदी। ठीकु आहे। हाणे मथे साल सॼे साल लाइ थो चए, हूअं ई हुन ते पई बारिश थींदी आहे। हलो कंहिं सबब जे करे न बि थिए, 1 ॾींहुं 2 ॾींहुं महीनो नी, आख़िर त थींदी। छो त हुनखे थींदी रहंदी आहे न। त असांखे पक इहे थींदी, 100% चांसिस आहिनि। हिन करे पहिरें जो जवाबु आहे सर्टेन। हाणे द कैंटीन एट अ फैक्ट्री सर्व्स फूड फॉर लंच। हाणे कैंटीन ठही लंच लाइ हूंदी आहे। जेके मज़दूर हूंदा उहे पंहिंजी कैंटीन ते वेंदा खाइणु। ठीकु आहे, कैंटीन हलंदी पई ऐं
ख़ुदा न ख़ासिता करें बंदि थी वञे त उहा ॿी ॻाल्हि आहे, यानी बंदि थियण जा चांसिस बिल्कुलु घटि आहिनि। इन करे सर्व करण जा चांसिस घणा आहिनि, लंच मिलंदो ई मिलंदो, त 50 खां मथे चांसिस आहिनि, ठीकु आहे। त हिते हिन जो थींदो लाइकली, छो तव्हां सम्झी छॾियो जंहिंजो चांस 100% आहे उनजो मक़सदु आहे उहो सर्टेन आहे, जंहिंजो 0% आहे उन जो मक़सदु आहे उहो इम्पॉसिबल आहे, ऐं जंहिंजो 50-50 आहे उन जो मतिलबु उहो इवन चांस आहे। ऐं जेको 50 खां घटि आहे, तव्हां सम्झो था 50-50 न आहे, उन खां घटि आहे, 0 बि न आहे पर 0 खां मथे आहे, पर 50 खां घटि आहे त उहो अनलाइकली आहे, पर 50 खां मथे आहे, 100 खां घटि आहे त उहो लाइकली आहे, ठीकु आहे। सी यू विन द प्राइज़ इन कॉम्पिटिशन। हाणे ॾिसो कॉम्पिटिशन में तव्हां छा कंदा हो, कॉम्पिटिशन तव्हांजो ज़रूरु सॼी क्लास सां हूंदो न, वधि में वधि क्लास जो आहे त हिकु माण्हू सां न हूंदो, सॼी क्लास सां हूंदो, या सॼे स्कूल सां हूंदो, या सॼे पाकिस्तान सां हूंदो, या सॼे मुल्कनि सां हूंदो, त तव्हांजो माना विन द प्राइज़। हाणे चए थो तूं खटींदे त इहो अनलाइकली आहे, छो त हिन में ज़रूरु हिन जे मुक़ाबले में 2-3 माण्हुनि खां मथे माण्हू हूंदा ज़रूरु, ठीकु आहे, हिकु माण्हू न हूंदसि। देयर विल बी अ क्योर फॉर कैंसर इन द नेक्स्ट ईयर। इन में छा पवंदो, इन में पवंदो इम्पॉसिबल त न पवंदो, छो त असां हिनखे नथा इम्पॉसिबल चई सघूं, ठीकु आहे, छो त कुझु बि थी सघे थो। पर मुंहिंजे हिसाब सां हिते आहे अनलाइकली, छो त साइंस कुझु बि करे सघे थी। असां चऊं था त नेक्स्ट माना कैंसर जो कोई इलाजु न आहे, नेक्स्ट ईयर बि अलाए थिए अलाए न, असां ईअं चवंदा आहियूं न, कुझु बि थी सघे थो न, साइंस कुझु बि करे सघे थी, कहिड़ी ख़बर थी वञे, पर हिन चांसिस सफ़ा घटि आहिनि, सफ़ा। त इन जो मक़सदु इहो आहे त हिते अनलाइकली पवंदो, सफ़ा घटि चांसिस अथसि। ई ऑल द वर्ल्ड्स गवर्नमेंट्स विल एग्री टू रिड्यूस कार्बन एमिशन्स। हाणे ॾिसो गवर्नमेंट जेके दुनिया जूं आहिनि उहे एग्री थींदियूं त बाबा कार्बन एमिशन घटि कई वञे। कार्बन खे माना जेको इमिट थींदी आहे उनजो रेज़, उनजो ॿाहिरि खिला में माहौल में, ज़ाहिरी आहे इहा कार्बन एमिशन्स नुक़सानु आहे असांजे हेल्थ लाइ, त हर इंसान जे लाइ नुक़सानकार हूंदी न। ईअं त न त पाकिस्तान चए त न बाबा मां इन जे ख़िलाफ़ु आहियां, मां चवां थो कार्बन एमिशन थिए भले, न असांखे ख़तरो न आहे, न सभिनी ख़तरो आहे। त इहा हिकिड़ी अहिड़ी ॻाल्हि आहे जंहिं ते दुनिया जूं सभु गवर्नमेंट्स हुकूमतूं राज़ी थींदियूं ज़रूरु, त इन जा चांसिस राज़ी थियण जा वधीक आहिनि, त हिते लाइकली पवंदो। हाणे मेजरिंग प्रोबेबिलिटी, as there is no chance of impossible events happening, the probability of impossible events is 0। हाणे असां इहो इंग्लिश में पढ़ियोसीं त प्रोबेबिलिटी छा आहे, त असां सॼी ज़िंदगी जीअंदासीं इन जी प्रोबेबिलिटी, असां सॼी मतिलबु हमेशह पिया जीअंदासीं, इन जुमिले जी प्रोबेबिलिटी आहे इम्पॉसिबल। पर जेकॾहिं नंबर में चई वञे त 0 आहे, नंबर में छा आहे 0%, में अची वेंदो 0%, ठीकु आहे। सर्टेन इवेंट्स विल डेफिनेटली हैपन, तव्हांखे ख़बर आहे सर्टेन उहे जेके 100% हुजनि त इन जी वञी थींदी आहे 1, ठीकु आहे। नंबरनि में प्रोबेबिलिटी उनजी, उन्हनि सेंटेंसिस जी, उन्हनि इवेंट्स जी जेके हमेशह थींदा ई थींदा उनजी 1 हूंदी आहे। ऑल अदर इवेंट्स ऐं प्रोबेबिलिटी बिटवीन 0 and 1। हाणे ॿियूं जेके बि प्रोबेबिलिटीज़ थींदियूं उहे 0 ऐं 1 जी थींदियूं, विच में थींदियूं, ठीकु, छो त 0 इम्पॉसिबल आहे, नामुमकिन आहे, नामुमकिन घटि त कुझु न आहे न, ऐं 1 छा आहे 100% आहे, थींदो ई थींदो, उन खां मथे छा आहे कुझु बि न। बाक़ी चांसिस आहिनि हिननि जे विच में, 0 खां मथे 1 खां हेठि, कंहिंजा अधु चांसिस, कंहिंजा मुना चांसिस, कंहिंजा पोणा चांसिस, ठीकु आहे। अनलाइकली आउटकम्स हैव द प्रोबेबिलिटी क्लोज़र टू 0 than 1। जेके अनलाइकली हूंदा आहिनि न उहे 0 जे वेझा हूंदा आहिनि, माना इम्पॉसिबल जे वेझा हूंदा आहिनि, पर 1 खां घटि हूंदा आहिनि, इम्पॉसिबल जे वेझो हूंदा आहिनि 0 जे। ऐं जेके लाइकली हूंदा आहिनि न उहे वरी 1 जे वेझो हूंदा आहिनि, 1 जे वेझो हूंदा आहिनि, ठीकु आहे। ज़ाहिरी आहे 0 ऐं 1 जी लाइन ठाहे विच में अगरि अधु हुनजो 0.5 हणिजे त लाइकली 0.5 खां अॻे हूंदो ऐं उहो 1 जे वेझो थींदो वञे, ठीकु आहे। ऐं जेके आउटकम्स डेट आर इक्वली लाइकली टू हैपन, माना उहे इवेंट्स जेके 50-50 चांसिस जंहिंजा हुजनि त उन्हनि जी जेका थींदी आहे उहा इवन थींदी आहे प्रोबेबिलिटी, यानी 1/2, यानी अधु, यानी हाफ, यानी 50%, यानी इवन। हाणे प्रोबेबिलिटी लाइन खे यूज़ कंदे ABCD असां रखूं था, ठीकु आहे। ABCD असां रखूं था त A किथे रखंदासीं, वैन यू थ्रो एन ऑर्डिनरी कॉइन इट विल शो हेड्स, ठीकु आहे। हाणे हेड, हाणे ॾिसो कॉइन अंग्रेज़नि जो जेको कॉइन हूंदो आहे उन में 2 हिसा हूंदा आहिनि, हेड ऐं टेल। हाणे 50-50% आहिनि न हेड जा, त इहो 50-50 छा थींदो आहे 1/2, यानी विच ते ईंदो, असां 1/2 जे हेठो रखंदासीं A, छो त हिन जो इवन चांस आहे। B छा आहे, इफ यू लाइक अ हेल्दी लाइफ यू विल रीच द एज ऑफ 60।
यार केॾी बि हेल्दी लाइफ जियूं पर असांखे पक कोन्हे असां 60 जीअंदासीं पर चांसिस वधि में वधनि त असां 60 साल जी सघूं था इन करे इहो लाइकली आहे 1/2 खां परियों हिन पासे न रखंदासीं लाइकली जी जॻह ते ठीकु आहे वैन यू बाय अ रेफल टिकट यू विल विन हाणे ॾिसो टिकट जी वरी ॻाल्हि अची वई त टिकट में छा थींदो आहे माण्हू जाम मुक़ाबले में न करे टिकट मुंहिंजी अनलाइकली थींदी ऐं जेको डी आहे उहो वाटर विल फ्रीज़ एट 100% 100°C हाणे ॾिसो तव्हांखे ख़बर आहे इहो इम्पॉसिबल आहे छो त वाटर जेको थधो थींदो आहे जेको बर्फ़ थींदी आहे ॼमंदी आहे उहो 0 ते ॼमंदी आहे हिते चए थो 100 ते ॼमंदी आहे 100 ते त उभरंदो आहे पाणी त माना 100 ते पाणी फ्रीज़ न थींदो इम्पॉसिबल आहे इन करे हिन जी 0 प्रोबेबिलिटी आहे उमेद आहे दोस्तो तव्हांखे जेको लेक्चर पसंदि आयो हूंदो जेकॾहिं हा त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं वीडियोज़ ॿियनि सां वंडियो चैनल ॿियनि सां वंडियो लाइक कयो कमेंट कयो यार कमेंट ज़रूरु कजो लाइक ज़रूरु कजो जेके ॾिसो 10 ॼणा ॾिसो पर लाइक ऐं कमेंट ज़रूरु कजो इहो असांजे लाइ हिकिड़ी ग्रीन सिग्नल तव्हांजे तरफ़ां असांखे मिलंदो ठीकु आहे नेक्स्ट वीडियो प्रोबेबिलिटी ते ई ठाहींदुमि मां इनशाला तेसिताईं मूंसां गॾु रहो ख़ुदा हाफ़िज़